बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। माळेन दक्क पचायेर ताकद द, आणि जे कुटुंबेम जे सदस्य रेगे छ, उंदुन एक सुखेती जगेर आशा द, अतराच मांगोळ ताकदी मांगू छु आणि कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो ई कार्यक्रम निमित्त भजनेरो म्हणजे, हा। भजने निमित्त ती समाजेम काहीतरी प्रबोधन वेळू। ये एकांदी वात हमारी तमेन केणू आणि तमारी वात हम बी सांभळन लेणू। कारण हाई भजनेरो कार्यक्रम आयोजन करेम आवछ। कारण सेवा भायान विनंती करा आणि कार्यक्रम सुरुवात करायचा। देखो, बापू चलेगो, हाई काई नवल छे चा। तमनेन हमनेन बी वोज वाटेन जायेर छ, फक्त फरक अतरा छ, कोई उशिरा जाळो, कोई जल्दी जाळो, पण जाळो मात्र नक्कीच छ। मरण हाई अटळ छ, केनीच कोनी चुको। देखो, सेवा भाया चलेगो, रामराव बापू चलेगो, वसंतरावजी नायक चलेगो, काशीनाथ नायक चलेगो, अतरा आछी काम किदे वो, तरी बी वो चलेगे। आणि आपण तो उंदो अतरा आछे काम काही कररे बी कोनी, पण आपण रे कारण काही भरोसो छे चा। करतानी आपण बी वोज वाटेन जाळे छा। कारण आये छा तो जाणू छा सेन एक दन। वा, वा, वा। अरे आये छा तो जाणू छा सेन एक दन। याडी बाप घरदार सारी छोडन। वा। तो याडी बापेन बी छोडतानी जाणू लागच। हानू छे चा, हा। तू आतुणा केनी, अरे तार बाप लार रेगो छ, तार याडी लार रेगी छ, पछ तोन म अंगाडी कू ले जाऊ। हानू केनी, पछ जेरो नंबर लागो, वो मात्र नक्कीच ले जाऊच। कारण करू वंदन भीमारो नंदन म भायान। करू वंदन भीमारो नंदन म भायान। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। करू वंदन भीमारो नंदन म भायान। करू वंदन भीमारो नंदन म भायान। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। धर्मणी याडीरो तू छी रे लाल, तारे भरोसे प गाडी रे चाल। तारे भरोसे प गाडी रे चाल, तारे भरोसे प गाडी रे चाल। धर्मणी याडीरो तू छी रे लाल, तारे भरोसे प गाडी रे चाल। तारे भरोसे प गाडी रे चाल, तारे भरोसे प गाडी रे चाल। करतानी भाया तोन पेलो छ नमन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। करू वंदन भीमारो नंदन म भायान। करू वंदन भीमारो नंदन म भायान। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। तारे बिना भाया कुण छ वाली, तू छ किदो गोरूर रखवाली। तू छ किदो गोरूर रखवाली, तू छ किदो गोरूर रखवाली। तारे बिना भाया कुण छ वाली, तू छ किदो छी सेरी रखवाली। तू छ किदो गोरूर रखवाली, तू छ किदो गोरूर रखवाली। आजो रे भाया, आजो अब तू धासन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। गोरा जातीरो तू पालनहार, तारे बिना भाया केरो आधार। तारे बिना भाया केरो आधार, तारे बिना भाया केरो आधार। गोरा जातीरो तू पालनहार, तारे बिना भाया केरो आधार। तारे बिना भाया केरो आधार, तारे बिना भाया केरो आधार। तारे नामेरो करा छा भाया हम भजन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। करू वंदन भीमारो नंदन म भायान। करू वंदन भीमारो नंदन म भायान। सुरुवात करू छु रे भाया म गायेन। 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 ओ हो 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 हो। भाया, पेलो प्रथम हम तोन वंदन कराचा, इको दर्शक कमी कर। तोन वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात छ। हाईट कमी पडरीच काई? माईकेर हाईट कमी पडरीच मारो। हा। काई भाया, तारे बिना ए समाजेरो कुण छ वाली? आणि तूच किदो छी ए समाजेर रखवाली। तू गोरमाटीरो पालनहार, भाया, तारे बिना छे छा हमेन केरी आधार। करतानी हम पेलो तोन वंदन कराचा आणि कार्यक्रमेन सुरुवात कराचा। देखो, दी दनेरो जीवन मळो छ, ए जीवने माई आपण किती काई रुसवा न रकाडता, कुणसी वातेरो घमंड न करता अबाल हमार महाराज के लागे, हा। मीठो बोलतानी हाई जीवन जगेर छ। मीठो बोलतानी जीवन जगेर छ, आता केरो करा नंबर लाग जाय, एरो भरोसो छे छा। करतानी आपण येन ओन नजरेन लेतानी येती ओती दुश्मनी बाळगतानी पण आपण सारी वात काई उ एक महाराज के म्हणो, धीरे धीरे वेळ चली जाय रे, से जागेर जत रे जाय, से आपण जागेरो जत रे जावच। किंवा वो आयरोणा केनी, अरे तार तो हाई काम रेगो छ, हाई काम करल, तोन म बादेम ले जाऊचू। उ काईच केनी। से जागेर जत आत रेवाळो छ। करतानी दी दनेर जीवन छ, कन आछो गुजारिश करन। जीवन मळो मनक्या तोन। गुजारले छ रे मीठो बोलन। जीवन मळो मनक्या तोन। गुजारले छ रे मीठो बोलन। मत वागेस गर्वेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। मत वागेस गर्वेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। जीवन मळो मनक्या तोन। अरे वा। गुजारले छ रे मीठो बोलन। हा। तू मत वागेस गर्वेती। किंमत तारे कर्मेती रे, किंमत तारे कर्मेती। अरे भिया, पछ तू मत वागेस जीवणे माई गर्वेती। आता तारो किंमत फक्त कर्मेती छ। सेवा भायार किंमत आता आज वेरी छ, फक्त कर्मेती। रामराव बापू वसंतरावजी नायक, काशीनाथजी नायक, इंदूर जे किंमत वेरी छ नी फक्त कर्मेती। वा, वा। अरे पछ ताकन पिसा कतराक छ, तार जायदाद कतरीक छ, तार प्रॉपर्टी कतरीक छ, एती तार किंमत वेनी। किंवा ताकन करोडो रुपया छ, तू जो, ओ पिसा ले जो एकांदी दुकाने पर जो, एकांदी मेडिकले पर जो, मोठी दुकाने पर जो, आणि वन क, ए 5 लाख रुपया द, ए 5 लाख रुपया ल, आणि मन किंमत द। म्हणजे आधो किलो किंमत द, किंवा पावसेर किंमत द, उ दच काई? देनी। अरे तू कतराई गरीब र, तोन खायेन बाटी मत रेत, पण तू सारी तांडेवाळेती आछो वागी छी, सेती मीठो बोली छी, तोन लोक आपोआप किंमत दच। अरे हरेक कामेम तोन ध्यान करच, अरे ओ मनक्यान बलान लाव कच, घणो आछो माटी छ। तू जरी मरगो, तरी तार किंमत लार रे जाव। तू जरी मरगो नी, तार नाम लार रे जाव। पण हाई जे किंमत छ नी, हाई कर्मेती वच। ई कुणसे जायदाद पिसा धन प्रॉपर्टीती वेनी, कारण मत वागेस तू गर्वेती, किंमत तारी फक्त आता कर्मेतीच करन। जीवन मळो मनक्या तोन, मीठो बोलन, मत वागेस गर्वेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। मत वागेस गर्वेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। भाई भाईरो नातो निभालेस। सेन भिया तू मीठो बोलेस। सेन बोलेस परमेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। सेन बोलेस परमेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। नातेती नातो निभालेस। नानक्या मोठीती आछो वागेस। सेन बोलेस परमेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। मत वागा भिया गर्वेती। मत तारे कर्मेती रे, मत तारे कर्मेती। काई? अरे नातेती नातो तू निभालेस। भाईरो भाईरो जे नातो छ, हाव नातो निभालेस। हा। असल हमार महाराज के लागे, अरे पेनार भाई उंदुर एकमेकेर कतरी मर्यादा वेती। वा, वा, कतरा वा। मान सन्मान एकमेकेन करते ते। हा। मोटो भाई जर बीडी जरी पीरो वेणो आणि बारक्या भाई वोतेन आव जाय, तो ऊ क, अरे मारो ई शिकले, ई मार चाली शिक जाय करन बीडी हानू लेताणी हाते बोला नाक। पछ भलो, वा, वा। हात बळ जाव कच, पण ई माती गैर काहीतरी काम शिकणू न करताणी कतरी इज्जत करते ते। अरे बारक्या भाई जर खेतेम जर एखादी सोयाबीन गिबीन कुणसी जर वळई जरी भिंजारी हणू आणि, हा, मोटो भाई समजा ओर वळई ढाकेन जामेल हणू, तो स्वतःर वळई पर थपट काढ आणि बारक्या भाईर वळई ढाक द। आणि विचार कर, अरे मारे बारक्या भाईरो सध्या टाइम खराब चालू छ, माकन पिसा आदला छ, मार दर्शक जरी भिंजागी मन फरक कोनी पडेवाळो। हा। आणि बिचारे सारी सोयाबीन सारी वात कर मेलो छ, एर जर भिंजागी, तो ई तावडेम जाय आजी, ए पर जकोण घणो मोटो दुष्काळ आव जाय। कारण ऊ स्वतःर वळई परे काढ नाक आणि बारक्या भाईर वळई ढाक नाक। कतरा प्रेम वेतो, कतरी आपुलकी वेती। आबेर तो मोटे भाईर जरी ढकी ढके हणू, तो एक राजान बिचार उरु काढन स्वतःर ढाकलस की नी। अतरा स्वार्थपणो आज वेगो युगेमाई, कतरा प्रेम भावना आपुलकी ओ वेती करन। पिसा भिया तोन कामी आयेनी। सोबते मतारे कामी आयेनी। मत तोलेस पिसाती। पिसा तोन भिया कामी आयेनी। सोबते मतारे रपिया भी आयेनी। मत तोलेस रे पिसाती। अरे भिया, तार जीवडेर भरोसो छेई चा रे। अरे तारे ये जीवडारो भरोसो छेई चा, पछ कुणसी वातेर गर्व तू करीची, कुणसी वातेरो घमंड तू करीची, तोन जरी वाटतो माकन आज जकोण लाखो रुपया छ, पण शेवटीन तार एक बी रुपया, एक बी रुपया तोन कामी आयेनी। आणि पिसा जर लोकून कामी आते, तो पिसावाळा लोक आता मरतेच कोनी, फक्त गरीबच मरू करते। अरे जे मनक्यान कळगोनी क म एक दन मरेवाळो छु नक्की भा, हव मनक्या कुणसीच वातेरो गर्व करेनी। ऊ मनक्या कुणसीच वातेरो घमंड करेनी। फक्त ओन मालम री चाय की म एक दन मात्र नक्कीच मरेवाळो छु। नितर कोडी कोडी धन कमायो, स्वतःर जीवेन काहीच कोनी किदो, स्वतःर जीवे सारू काही कोनी किदो, घणो खूप प्रॉपर्टी कमाये, पण शेवटी मरेन वळा पछ ओन पश्चाताप होच, अरे मार हाई करेर रेगो, अरे मार ओत जायेर रेगो, अरे मार हाई खायेर रेगो। हऊ मरतू वणा कुणसी वातेरो पश्चाताप नाई चाय। मरे वणा असो वाटी चाय, बस अब मार सारी वेगो, सारी दुनिया म कर लिदो, सारी वात म पूरी कर लिदो, जेर मा इच्छा वेती, वो पूर्ण पूरी कर लिदो। अब म मरगो तरी काही अडचण छेई चा। अरे मरतू वणा मनक्यान फक्त पश्चाताप नाई होणू, पछ वन कच मरणू, वन कच मरणू की वन मरतू वणा वाटी न चाय की हाई वात मार लार रेगी। कारण हाई जीवडा जायवाळो छ आणि येन काळ मात्र नक्कीच खायवाळो छ। कारण जीव जायवाळो, जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आत रेवाळो, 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 जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आत रेवाळो। हो, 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 हो। आणि ए भजनेबद्दल विष्णू राठोड, सॉरी, समाधान विष्णू राठोड इंदु समती 100 रुपया, अविनाश भाऊ चव्हाण इंदु समती 50 रुपया, बाबूराव देवीचंद चव्हाण इंदु समती 100 रुपया, राहुल चव्हाण श्रीराम तांडा ए बापूर जमाई इंदु समती सुद्धा 100 रुपया देमा धन्यवाद। याडी मर्यामा सेवाभाया हरोभरो रकाड। काई के लागे? ई जीव जायवाळो, हा। ई जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो, ई जीव जायवाळो। वा, वा। जीव मात्र नक्कीच जाळोच आणि कुण आतरी येवाळो? कोईच कोनी आतरी येवाळो। फक्त कोई उशिरा जाळो, कोई जल्दी जाळो, पण जाळो मात्र नक्कीच करन हाई जीव जायवाळोच करन। जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो, जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो। आई जीव मळेनी पुन्हा, बिया कळेवाळो तोन कना। वा, वा। आई जीव मळेनी पुन्हा, बिया कळेवाळो तोन कना। कुण रे गोरे, हा? कुण रे गोरे, कुण रे गोरे, करन तुरी येवाळो। जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो, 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 जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो। कामी आयेनी धन दौलत, वोत काई काली दौलत। कामी आयेनी धन दौलत, तू देखीनी केरी औकात। कुण रे गोरे, कुण रे गोरे, कुण रे गोरे, करन तुरी येवाळो। जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो, जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो। घणे मोठे चले गे रे वीरा, आपणेन जाळू देलारा। घणे मोठे चले गे रे वीरा, आपणेन जाळू देलारा। आज सवार, आज सवार, आज सवार, तोन मन भीर जाणो। जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो, जीव जायवाळो, जीव जायवाळो, कुण आतरी येवाळो। अरे, घणे मोठे अतिथी चले गेच वीर, आणि आपणेन बी एक दन जाणूच उंदेलार रे। करन हाई जीवडा, जीवडा पखेरू नाई, हा। वड जाळोच, सेन एक दन जाळोच रे, सेन एक दन जाळोच। दिय दनेरो माळो जीवन, सेती आछो वागेरो रे, सेती मीठो बोलेरो। वा, वा। ई जीवडा पखेरू नाई, वड जाळोच, सेन एक दन जाळोच, सेन एक दन जाळोच। अरे, सेन एक दन जायेर छ। ई जीवडा पखेरू नाई करा पिंजरे माईती वड जाळोच आणि सेन मात्र एक दन जाळोच। अरे उपरेवाळो जना आपणेन जन्मेन लायतो नी उपरेवाळो जना ठालो हात मेलतो आणि लेजायवाळो बी ऊ ठालोच हात लेजायवाळो छ। अरे लायवाळो बी आत ऊच छ आणि लेजायवाळो बी आत ऊच छ। कारण ठालो हात मेलो छा ऊ उपरेवाळो, ऊ लायवाळो, लेजायवाळो, ऊ लायवाळो, लेजायवाळो, ऊ लायवाळो, लेजायवाळो, लायवाळो, लेजायवाळो। उलाये वाळो, ले जाये वाळो, उलाये वाळो, ले जाये वाळो। अरे ठालो हात मेलो तो ऊ सेनज उपरे वाळो आणि ऊज हात लाये वाळो छ आणि ऊज होटो ले जाये वाळो छ। करन उलाये वाळो, ले जाये वाळो, उलाये वाळो, उलाये वाळो, ले जाये वाळो, उलाये वाळो, ले जाये वाळो। प्रेम दे तोरा, प्रेम दे तोरा, प्रेम दे तोरा, प्रेम दे तोरा, प्रेमेती सेन मीठो बोल तोरा। काई कोनी सोबत भिया तारे आये वाळो, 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 आये वाळो। ओ हो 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 हो। करतानी करण प्रभु राठोड, रेवाळ वाडेगाव, इंदू समती 200 रुपया, दिलीप राठोड शिक्षक, इंदू समती 100 रुपया, ज्ञानेश्वर राठोड, बापूर भाई, इंदू समती 50 रुपया, दिलीप राठोड, मारो फुफा, इंदू समती 100 रुपया, गोरख आडे, परतवाडी, इंदू समती 100 रुपया, प्रदीप राठोड मंडप डेकोरेशन, इंदू समती 50 रुपया। धन्यवाद। याडी मर्यामा सेवाभाया हरवर काड। काई के लागे? अरे भिया, प्रेम ले तोरा, प्रेम दे तोरा, प्रेमेती भिया मीठो बोल तोरा। अरे प्रेम ल, प्रेम the आणि प्रेमेती तारो हाई जीवन ज, करन शेवटेन भिया एकलेन जाणू। शेवटेन भिया एकलेन जाणू। तिरुपेती नाम उर जाणू। तिरुपेती नाम उर जाणू। भगवान तोन कोनी बोले वाळो, लाए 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 वाळो। अरे भिया, प्रेम देतो र आणि प्रेम लेतो र, प्रेमेती तारो हाई जीवन जगतो र। पछ भगवान कोनी तोन शेवटेन बोले वाळो रे, तोन बोलतानी कोनी ऊ ले जाय वाळो। करन आज देखो बापू हाई राठोड कटोळे मेती आज घरदार छोडन चले गो छ। करतानी एक बापू परेन छोटोसो भजन बोलू छु। अरे, ऊ याडी कतरा तळमळ करच ओ बापू सरू। आज ये तीन भाई एक भेन ओ बापून ध्यान करे छ। चले गो बापू, आज हमेन छोडन। बापू, बापू केन हाक मार तोन। ओ, आजो परन बापू, बापू केन हाक मार तोन। ओ, आजो परन। चले गो बापू, आज हमेन छोडन। बापू, बापू केन हाक मार तोन। ओ, आजो परन बापू, बापू केन हाक मार तोन। ओ, आजो परन। ओ, हो, हो। बाप स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर. जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळते घर. उलाढाली करतो हा फक्त त्याच्या घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर, बायकोनी मुले यांना जगविण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी, एका एका पैशासाठी. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब कोणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू, वाट पाहतो त्या क्षणाची. जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, ओ, लेक जाताना सासरी. अरे, अतरी मोठ बापेर माया छ। अरे, करच रोयनी, पण जन्म भरेम जतरा रोय कोनी, ओतरा शेवटेन जना ओर छोरी सासरेन जावच नी, सेती मोठो दुःख जर केनी रेते म्हणू, तो बापेन रच। अरे, बापेर एक घामेर थेंब बी ओन हीरा मोतीरो रुबाब। अरे, बाप सारी लोकूर सारी सामळन लच, फक्त घरेवाळे सारू। घरेवाळे सारू एक एक रप्या जोडन, एक एक कोडी कोडी धन कमाताणी, अरे मार परिवार तो अवडेम न जाणू, मार परिवार सुखी रेणू करन स्वतःर जीवेर बी परवा करेनी, ऊ बाप छ। आणि बाप शेवटी बाप छ, बापेर जागा कोईज ले सकेन करन। मारुती जाधव जालना इंदू समती 50 रुपया, एस शिवाजी राठोड इंदू समती 50 रुपया आणि कविता ज्ञानेश्वर चव्हाण इंदू समती 50 रुपया द्या। धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया हरभर रकाड। अरे जस याडीर माया छ नी, वस बापेर बी माया छ। फक्त याडीर माया आपणेन दकावच का तो याडी जकोण खूप भावनिक रच आणि ओर डोळा माईन लगेच बेटी बेटा सारू अश्रू अनावर हे जावच, लगेच रोईन लग जावच। पण बाप रोईनी, बाप रोईनी, पण ओर माया वो याडी दाखल रच करन। याडीरीच माया जशी, बापेरीच छाया। याडीरीच माया वशी, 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 बापेरीच छाया। हो, हो। याडी बाप ये जीवने मेरे घणे महत्वेर भाग छ। अरे जस याडी गरजेर छ, वसो बाप बी गरजेर छ। अरे हाय भीत कतो याडी छ आणि उचेर पत्तर कतो बाप छ। आज जर भीत जर पडगी तो घर ढापक्या वे जावच आणि पत्तर जर वडगे तो घर एकदम बांडो दकान लाग जावच। तो आज ये घरेर जकोण पत्तर वडगे छ आणि ये घरेर शोभा चली गी। अरे याडीरीच माया वशी बापेरी बी छ छाया करन। बाप सारो दन काम करू कर, याडी घरेर छ नी आधार। दोईन जीवनेम महत्वेर। याडीरीच माया वशी, बापेरीच छाया। याडीरीच माया वशी, बापेरीच छाया। लागे, बाप सारो दन काम करू कर, पण याडी हाई घरेरो छ आधार। आणि ओ दोईन वतराज छ महत्वेर, कारण याडीरी छाया आणि बापेरी माया ये जीवनेम री तो मनक्यान खुशीज वातेर कमी रेनी। कारण ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी, कत चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी। रे घर, देख रे चारी वडी, लागच रे घर, देख रे चारी वडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी। ओ हो हो हो। करताणी सिंधुताई दिलीप राठोड, इंदु सामती 50 रुपया। कविताताई, ए बापूर भेन के? हा, इंदु सामती 50 रुपया देमा, धन्यवाद। याडी मर्यामा सेवाभाया हरभर कड काय के लागे? ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी। ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, ठालो लागच रे घर, देख रे चारी वडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी, कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी। ओ भगवान भी काई वेळ लायो, आसतुरम तू बापून बलायो। हाक मार रे तोन, तू आजो रुडी रुडी, हाक मार रे तोन, तू आजो रुडी रुडी, कत चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी, कत चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी। बेटी बेटा रोवच, बापू बापू के केन रे, बेटी बेटा रोवच, बापू बापू के केन रे, तारी शिकवाडी आब कुण दिय घडी घडी, तारी शिकवाडी आब कुण दिय घडी घडी। कत चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी, कत चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी। तारी बेटी रू कर, मने माई झुरू कर, तारी बेटी रू कर, मने माई झुरू कर। कुण दिय घडी घडी, बापेरो प्रेम र, कुण दिय घडी घडी। चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी, चले गो छोडन, वाट जोवरी छ याडी। ओ हो हो हो। तारी बेटी रो कर, मने माई झुरू कर, बापेरो आधार। वा वा। कुण दिय घडी घडी, हा। बापेरो प्रेम र, कुण दिय घडी घडी। वा, वा, वा। कत चले गो छोडन, वाट देखरी छ याडी। वा, वा। कत चले गो बापू तू, वाट देखरी छ याडी। तारे पोती पोतेन लाड करायो। तारे पोती पोतेन लाड करायो। तारे गोदे म लेन तू रमायो। बाबा के केन हसरे चारी वडी, बाबा तोन के केन, देखरे चारी वडी, कत चले गो छोडन। अतरा बोलते हुए म मार कार्यक्रम पुरता बंद करू छु। अब लगेच जे नाम सुचाय उंदुर कार्यक्रम हे। ताणी पोरियागडेरो सेवा भाया फुटेला रे। बापेर कमी जेन बाप छेई चा ओन कळच। करताणी खरो बाप है जीवन में घणो महत्व भाग छ। अतरा बोलतो थांबू छु। जय गोर, जय सेवालाल।